बिलासपुर म रेलवे के जोन महाप्रबंधक ह करिन ध्वजारोहण। आज स्वाधीनता दिवस के मौका म बिलासपुर स्थित दक्षिण पूर्व मध्य रेलवे के मुख्यालय म 15 अगस्त के उपलक्ष्य म विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए बेरा म महाप्रबंधक आलोक कुमार ह ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। एखर बाद बिलासपुर के सेंट्रल अस्पताल म बने मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर अउ फायर हाइड्रेंट सिस्टम के शुभारंभ घलो करिन। अपन संबोधन म महाप्रबंधक आलोक कुमार ह किहिन कि देश में जोन आजादी के माहौल हे, ओखर बर हमर शहीद मन के अउ स्वाधीनता सेनानी मन के कुर्बानी ल याद करे के जरूरत हे। उनकर कहना रहिस कि आज से 70 साल म भारत ह विकास के रास्ता म बहुत आगे बढ़ चुके हे। फेर ए विकास म जउन भी संस्था के योगदान हे, ओला भी हमला सुरता करना चाही। उनकर कहना रहिस कि बिलासपुर में दक्षिण पूर्व मध्य रेलवे के विकास के जउन यात्रा रहिस हे, ओहू 70 साल म कहां से कहां पहुंच गे हे। महाप्रबंधक के कहना रहिस हे कि दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह पूरा देश में सबसे ज्यादा कमाई करके देने वाला रेलवे क्षेत्र हे। इहां विकास बर अवइया दिन म घलो नवा-नवा किस्म के योजना जरूर शुरू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।